श्रीं श्री वैदेश्वराय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं श्री वैदेश्वराय नमः। ॐ ह्रीं
श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं श्री वैदेश्वराय नमः